नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली, जय हिंद, जय भारत। तुसें सारें गी सारें शा पैह्लें ते अज्जा दे ध्याड़े दी मतियां मतियां मुबारखां। स्वतंत्रता दिवस दी जेकर अ'ऊं गल्ल करां, 15 अगस्त दी जेकर अ'ऊं गल्ल करां, ते शब्द घट्ट पेई जाने ऐ, लेकिन अज्जा दे दिन दी तरीफ, अज्जा दे दिन दी सिफत ते अज्जा दे दिन गी यादगार बनाने गित्तै बड़े सारे लोकें दी कुर्बानियां जेह्ड़ियां ऐ, ओह् शब्दें च बखान नेईं होई सकदी ऐ। जिस चाल्ली कन्नै अ'ऊं तुसें गी किश दक्ख दस्से न, इस बेल्लै 15 अगस्त दी जित्थै जम्मू च त्यारियां होआ करदियां ही ते कुतै ना कुतै बरखा जेह्ड़ी ऐ कल रातीं शा गै लग्गना शुरू होई चुकी थी। तकरीबन कल दपैह्री बी बरखा होई, शामी बी होई ते रातीं बरखा ने जेह्ड़ा जोर हा ओह् पकड़ी लैता। ते हुनै तक्कर बाह्र दे दक्ख जेह्ड़े में तुसें गी दस्से न, ते जिस चाल्ली कन्नै एह् दक्ख दर्शा करदे न कि बरखा जेह्ड़ी ऐ जम्मू सूबे च, जम्मू दे आस्सै-पास्सै दे इलाके च बी काफी अच्छे तरीके कन्नै होआ करदी ऐ, ते जित्थै लोक गर्मी शा राहत पा करदे न, लेकिन कुतै ना कुतै अज्जा दे दिन गी यादगार बनाने गित्तै जेह्ड़े बच्चें त्यारियां कीती दियां होंदियां न, ओह् बी इंतजार करा करदे न कि कुसलै सूरज देवता थोह्ड़े हारे मेहरबान होन ते अस अपनी जेह्ड़ी एह् पेशकश ऐ, एह् जनता दे समक्ष रक्खी सकचै। एह् तमाम उन लोकें गी बधाइयें दे तौर पर मलाटी करियै इक दूए गी स्वतंत्रता दिवस दी मुबारकबाद देई सकचै। अज्जा दा दिन खास बनाने गित्तै बड़े सारे लोकें योगदान दित्ता, चाहे प्रशासन दी गल्ल करो, तमाम आला अधिकारियें दी गल्ल करो, सरकारी नुमाइंदे दी गल्ल करो, तमाम हर इक मनु ने अपना इक योगदान जेह्ड़ा ओह् जरूर दित्ता। हर घर तिरंगा जेह्ड़ा अभियान शुरू कीता गेदा हा, ओह्दा बी हर जगह इक परचम लहरांदा होआ नजर आ करदा ऐ, क्योंकि हर घर तिरंगा जेह्ड़ा ऐ ओह् जरूर लग्गे दा ऐ। ऐसी कोश्ट जेह्ड़ी भारत गी होर ज्यादा मजबूत बनांदी ऐ, भारत गी होर ज्यादा दुनिया च इक अलग एग्जाम्पल सैट्ट करने आस्तै इक बक्खरा गै देश जेह्ड़ा ऐ ओह् बनाने गी बी कुतै ना कुतै इक बड़ा ज्यादा म्हत्तव दिंदी ऐ, क्योंकि लोकें दे सैह्योग कन्नै, सरकार दे सैह्योग कन्नै एह् संभव होई सकेआ। फिलहाल अ'ऊं बी तुं'दे सारें शा हून इजाजत चाह्ङ ते जांदे जांदे इक बारी परतियै तुसें सारें गी अज्जा दे ध्याड़े दी मतियां मतियां मुबारखां। अज्ज दा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ सानूं सारें गी बड़ी लोकें दी कुर्बानियें दे बाद जेह्ड़ा ऐ ओह् थ्होएआ ऐ। बड़े लोकें कश्ट सैह्न कीते, ताइयें अज्ज अस अपने घरें च महफूज बैठे दे न। लेकिन फ्ही बी असेंगी अज्जा दे दिन गी यादगार बनाने गित्तै एह्दी शुरुआत ऐ जेह्ड़ी अपने हर इक जनरेशन टू जनरेशन जेह्ड़ी पास करने आस्तै एह्दी अहमियत ऐ जेह्ड़ी ओह् जरूर दस्सनी ऐ। ते उस अहमियत गी जिंदा रक्खने गित्तै जेह्ड़ा अभियान शुरू कीता गेदा हा हर घर तिरंगे दा, ओह् बी काफी ज्यादा सफल साबत होआ ऐ। फिलहाल देओ इजाजत, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें शब्द लेइयै जां फ्ही किश होर नमीं खबरां लेइयै। जय डुग्गर, जय मां बोली, जय हिंद, जय भारत।